अलहाज इमदादुल्लाह फुलपुर्रो जे फर्जंद अर्जुमंद जनाब मोहतरम मोहम्मद अयूब फुलपुर्रो साहब के हुआ जन नादिया कलाम पेश कर। जो बंदो मालिक तो खे बडाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो कर माफ़ इन खे तूं ही लुड़क वहाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो डोही तब डो आपर बांधो आधणी तुझो डोही तब डो आपर बांधो आधणी तुझो सजदे में पई तुझे रहमत वाजाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो परवाह न आ तो खे बख्शे या न बख्शे पर परवाह न आ तो खे बख्शे या न बख्शे पर मिन्थू तो करे तो खे हुज्जत न हलाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो राज़ी थी इन खे तूं फिरदौस में दे घरड़ो राज़ी थी इन खे तूं फिरदौस में दे घरड़ो जन्नत तो घुरे तो खां दोज़ख खनटाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो शैतान बि तो ख़लक़ियो हिन खे बि कई पैदा शैतान बि तो ख़लक़ियो हिन खे बि कई पैदा कर तंहिंखां परे हिन खे जो खेस भुलाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो महबूब मुहम्मद जे उम्मत मां आहे साईं महबूब मुहम्मद जे उम्मत मां आहे साईं सलवात पढ़ी तंहिं डोहन खे घटाए थो ही तुझो बंदो मालिक तो खे बडाए थो ही महर हमादुल्लाह तुझी थो रज़ा चाहे ही महर हमादुल्लाह तुझी थो रज़ा चाहे सजदन में धनी तो दर
झुकाए थो ही तुंहिंजो बंदो मालिक तोखे बधाए थो अल्लाह खे वणंदा थी क़ुरान पढ़ण वारा ऐं सुहिणा ठहंदा थी क़ुरान पढ़ण वारा अल्लाह खे वणंदा थी क़ुरान पढ़ण वारा पर पंहिंजा विछाइन था उन जाए ते नूरी मलक पर पंहिंजा विछाइन था उन जाए ते नूरी मलक जंहिं जाए तां घुमंदा थी क़ुरान पढ़ण वारा अल्लाह खे वणंदा थी क़ुरान पढ़ण वारा।